हाथ जोड़ी पारतानी पैयानु हो ए पैया बेड़ा पार लावो हाथ जोड़ी पारतानी पैयानु हो ए पैया बेड़ा पार लावो भोले बाबा हैं वहां में देर होला अंधेर ना हो नगदे 500 पा गइला है हां ज्यादा हमार दिहाड़ी देबे के ना पड़ हां हमनी के रुकी गइल बा और बाजी अरे पूरा कइलू आसमाई तुलसी कबीर के पूरा कइलू आसमाई तुलसी कबीर के हमरे विनोद बाबा मनोहरपुर निवासी सैकड़ों रुपये पुरस्कार पौनी बाबा के बार बाप लगी आशीर्वाद के प्रतीक्षा बाबा सिटिया रोकना राजू सारी पहना दे दूसरा आज सामाजिक कार्यकर्ता हमरा है राजू मॉनिटर को हमरा वाला में रखा हूं जाती हमरा और पार्टी बानी नहीं रार भाई हलो तो भाइये से कंपटीशन कइल जाला हमरा सामाजिक कार्यकर्ता बाबा बानी दोनों भाई लोग के प्रणाम करनी है हार्दिक अभिनंदन शुभकामना पूरा कइलू आसदास तुलसी कबीर ठाकुरत ना करके बनलू तो कबीर हंसवानी बीड़ा बजवैया न हो मैया बेड़ा पार बीड़ा बजवैया न हो मैया बेड़ा पार विद्यासागर पाठक जी अच्छा जाए दी हमारा पाठक परिवार परसा गंडा से हजारों हजार रुपए पुरस्कार पौनी बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना ये पाठक परिवार के अच्छा ना ये धारा को तो कौन शिकायत के बात कोनो रंडी पाढ़ा में देले बनी समाज में देले बनी रर शिकायत थोड़े हुई अरे फुटल बात साज हई आवाज में न दो उमर के मलबात के तो रौरे अलोमा उमर के मलबात के तो रौरे अलोमा जखमी पहो खाना हेलो हेलो तने सने कर जे
नजदीक से भेटाओ हमरा जखमी पर हो खाना सहैया नु हो मैया बेड़ा पार लावो हो खाना सहैया नु हो मैया बेड़ा पार लावो हमरी पर हो खाना सहैया नु हो मैया आड़ो आड़ो सुमिरन वंदना